कार्यक्रम अब खूप अच्छे प्रकारे हुए। अब शेवटेरो कार्यक्रम महाराज बापूर नामेरो अन्नदान वेवळो छ। वा। जेने करतानी आपणेन रे माईती काहीतरी केरे सारू महाराज आपणे लोक खूप अच्छे प्रकारे सांभाळायच म्हणून सांभाळ लिदे। वा, वा। ही एक जण जवानी ढळ जायवाळ छ। हा। कारण ओरे बारे माई महाराज बोलेर प्रयत्न केलो तमाम सांभळे। वा। बस सुद्धा एक भजन परमेश्वर आराधना करतानी। हा। काहीतरी मन जतरा पटार ओतरा पटार प्रयत्न करू छु। वा। भगवंतेन केर। हा। ऊंचे वाळेरो आयो बलावो, सेना। मारे हरिरो आयो बलावो। घरे वाळेरो आयो बलावो। कोणी आदी अनादी काळातील लोक केते आहेत, काल के हाथ में कमाल, क्या बुड्ढा क्या जवान। वा, वा। ओर हातेम तिरकमटा असोच, हा। धोळी मायरेन कना वठाय मालम रेनी, वा, वा। 7 वर्षेरेन कना ले जाय मालम रेनी महाराज। हा। कारण काळेर हातेम कमान छ, वा। कना केन ले जाय। हा। एखादीन माटीरो पोळ मुळा हातेर माई रच। वा। हातेर माई जेवणेर थाळी रच। हा। खातू खातू महाराज हिचकीर निमत रच। वा। करत परत चले जाव। चले गे। अरे, हा। हवालच बोल रो तो रे, वा। हवालच बोल रो तो। हा। आणि हवाले माटी गोबरा काही वेगो, काही वेगो, खातो खातो खोल सोड दे। चले। चला गो। हा। पण तू कना ले जाय, हा। काही गॅरंटी छेई महाराज। वा। ओतरा निश्चित, हा। से वाते तर मामेन दिनो। वा। से वाते दिनो। हा। पण ओर हातेर माई एक वात रकाडो जेर नाम मोत। वा, वा। प्रत्येक वात तर मामेन दिनो। हा। पण ओर हातेर माई एक चाबी रकाडो जेर नाम मोत। हा। उदर चाबी तर मामेन मालम रीव। वा। मनक्या काही साधा वाग्यावर। हा। केन कना मारतो काही गॅरंटी कोनी व्यक्ती। वा। तिरकमटा ओर हातेर माई छ। हा। पण थाळी माईरो खोसले गो खाणो। हा। सेन जाणो सुखेनी मराणो रे। मराणो। वा। पण जेर माई तमाम काय करायचा? वा। से जग रे रे जातो माई। चार तोलेरी मोठी बडाई। मनक्या तो मनक्या नाही रे हो। संतेर प्रमाण महाराज, संत एका जागेवर भांडण के, काय तुझी माये भूतापाशी भियाली होती. हाव। काय तुझी माय? हा, भूतापाशी. भूतापाशी भियाली होती. वा। का भांडण के? हा। मनक्याची. वा। मनक्या जुया चार जण जग. जग। मनक्याची. हा। मनक्या जुया चार जण जग. जग, जग। मनक्या वेतानी पशु समान मतवाग. वा, वा, वा। तम देखो नी, हा। एखाद मनक्या, वा। अच्छो मनक्या गामे माईती जाय दो, हा। अच्छो मनक्या गामे माईती मर जाय दो, वा। तारी तांडे लोक हळहळ करत। हा। अरे रे, काही मनक्या रे बडा। वा, वा। काही मनक्या वेरे बोलतो तो बडा। हा। काही मनक्यारो प्रेम रे बडा। वा, वा। नासो मनक्या। हा। चार दन रे, रे, न जाय रे। वा। आणि उज एखादी बल्ला मनक्या मर जाय। वा। उज एखादी बल्ला, बल्ला मनक्या मर जाय रे। हा। मरगो। हा। मरगो। मरगो। ठीक आहे, गो गजरो सत्यानाश हो। वा। केरी सगाई सरेची कोनी वेई दिनो। हा। तांडेर भंडारा सुदे कोनी वेई दिनो। वा। तांडेवाळेन पंगत एके जागे कोनी खाई दिनो। हा। बेटा, असो मनक्या ठीक मरगो करन लोक पोळी करन खावी। न खाओ महाराज। वा। कारण तम हमारे गोरमाटी समाज सारे। वा। गोरमाटी समाजेम जन्म लिदेचा, हा। ज्याचे खावे मीठ, हा। त्याचे काम करावे नीट। नीट। हा। जे समाजेम जन्मे तो काम, समाजेरो काम सुधो करा महाराज करन के गोरमाटी समाजेम एक भजन माई तमेन केदु। वा, वा। तर काहीच। हा। तारे माईरो जगाडला लोई बजारा। या भटारी जगाड तारो लोई बजारा। तारे माईरो जगाडला लोई बजारा। कार्यक्रम ऊपर कलापत नामदेव राठोड जांभळी, ये हमारे लोक शाहीर, हमारे नामदेव भियारे सामती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। करण महाराज, का केरो छू, तार माईरो चघाडल लोई बणजारा नी तो लुटलिये कोई। कोई। जेन इंग्रजेवाळ केरेच, वा। जेन ब्रिटिशेवाळ केरेच, हा। ये लोक काई किदे महाराज? वा, वा। जतेर जत जेन राज्य दे तोन दिने। हा। अरे एवढी औरंगजेबेन राज्य देनाके, वा। एवढी जर तिथे, हा। मुघल बादशाहन राज्य देनाके, वा। जतेर वत वो जे लोकून राज्य दे रोन देनाके, हा। तम हमेन चोर लमानी केनाके। हा। केरे बाद, वा। तम हमेन कधी धारो कोनी मळो, हा। का कोनी मळो, पण आपण गोरमाटी काई करते ते, वा। आपण गोरमाटी कन काई रे। हा। अरे आपण गोरमाटी अतरा दानशूर छा, अतरा विद्वान छा। वा। अरे भारत देशेन जर प्रत्येक वाते जर पुछाय विये, हा, तो ई गोरमाटी समाज। वा। ये भारत देशे रेल्वे जते जते रस्ता विये महाराज। हा। ती रस्ता जर काढो विये, हा, तो ई गोरमाटी समाज। वा, वा। तरी लोक तम हमेन चोर लमानी कच। तरी लोक तम हमेन कच वो नीच वृत्ती माई समजच। वा। पण हमार गोरमाटी काई किदे महाराज? वा, वा। हमार गोरमाटी काई किदे? हा। तम हमारो कदी छेनी अधिकार। आजीवर हतीरो कदी मळो कोनी खारो। बाबा सापदा किदो बाजा। काकी दादी मारी जना ढावले मारो। कशा देख ताणी रे ढावलो शेरावा। केरी कदर तमारी आई कोनी बाजा। धुळेर माई आपणो राज्य खोसन लिदे। हा। धुळेर माई आपणो राज खोसन लिदे। वा। अरे हमार गोरमाटी समाज जना महाराज, हा। जेन हडप्पा सिंधु संस्कृती केरेचा। वा। जेन हडप्पा सिंधु संस्कृती केरेचा, हा। जना तमाम अफगाणिस्तानेती, वा। तमाम अफगाणिस्तानेती। हा। पण प्रथा छ, वा। प्रथा छ, हा। काही देशेत चावळ पाजतो। वा। काही देशेर माई चावळ पाजतो। हा। काही देशेर माई गहू पाजतो। वा, वा। काही देशेर माई, हा। नुणेरो साटा वेचतो। वा। आणि ये व्यापार जर करतो बी, हा। फक्त कोण करतो तो? गोरमाटी। गोरमाटी समाज। वा। आणि ही गोरमाटी समाज महाराज, हा। ये गोरमाटी समाजेर विचारधारा जर दिसे, वा। तो हमारो गोरमाटी समाज आजी काई किदो। वा। हमारो गोरमाटी समाज आजी जे काई शस्त्र केरेचा, हा, वा। ते लढाई युद्धेर माई शस्त्र वेते, वा। ते शस्त्र निर्माण करन देवाळो कोण रे? हा, गोरमाटी। हीच गोरमाटी समाज। हा। पण ये गोरमाटी समाजेन महाराज, वा। ही मानो कोनी, हा, वा। मानो कोनी करन ये गोरमाटी समाजेर ऊपर ये औरंगजेबेवाळ, हा। ब्रिटिशेवाळ, वा। तमाम जेन केरेचा नी, हा। ये जे लोक मनुवादी लोक महाराज, वा। तम हमेन नीच वृत्तीती समजे, नीच वृत्तीती समजतानी, हा। तम हमेन जना भार काढे, वा। जना लखीशा बंजारा वात तमेन केरो तो महाराज। वा। ओर माई काई ज्ञान छ तम सांभळो, लखीशा बंजारा काई किदो। वा। लखीशा बंजारा कर काई रे? हा। 1.25 लाख बळद गाडी वेची वरे। ईज गोरमाटी जना वेतो रे बारेना। दिल्ली माई मारे सारे दोन बळा। अरे दिल्ली रे चांदनी चौकेर ऊपर आजाद मैदानेरे माई केन मार मेले ते? हा। तमाम सेन मालम। हा। अरे दिल्ली रे चांदनी चौकेरे माई तेग बहादुर सिंग महाराज। वा। जेन, हा। तेग बहादुर सिंग केरेचा। वा, वा। तेग बहादुर सिंग मनक्या साधारण केरेचा। हा। वो मनक्या माई काई ताकद, वो मनक्या काई करतो। वा, वा। तेग बहादुर सिंग काई करतो तो? हा। अरे जना जीवतो र, हा। जना जीवतो र, जना मनक्या मारो तो काई साहजिक बात छ महाराज। वा, वा। मुंडी कटेर बाद काई लोकून मारो, असो मनक्यार प्रेत, असे मनक्यार प्रेत तो दिल्ली रे चांदनी चौकेर आजाद मैदानेर माई पडीच। हा। जना ब्रिटिशवाळ काई के महाराज। वा। कोई जरी लेगे ना सदरी। समकन लोक पुरे जाते ते बाजून। ऊंच गोरमाटी पाडताणी लायो बणजारा। कारण चालू कार्यक्रम ऊपर आदरणीय जाधव उत्तम धावजी। सरपंच पांगरपाड तांडा आणि हमारे मामा आणि गुरुभाई लिंबाजी धावजी जाधव, PSI साहेब, गोर चिकवाडी, कुटमाळ, आदिलाबाद आणि रेवाळो हली मुक्काम जेना पांगरपाड बोत, ओ मामारे तरफेती 101 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। और साथोसाथ मांगीलाल आवजीच नी अंबाजीच? मांगीलाल आवजीच नी? मांगीलाल आवजी, माजी सरपंच, मारलागोंडा तांडा, एंदुरे सामती 51 रुपया सप्रेम भेट दे, भेटीबद्दल धन्यवाद। पण प्रसंग देखा महाराज, वा। आपण काई देखे प्रसंग, हा। तर हमारे ऊपर लोक काई किदे। वा। नायक वाडा, नायक वाडा जमाई, नायक वाडारो जमाई, एंदुरे सामती 21 रुपया भेट दे, भेटीबद्दल धन्यवाद। कंचली जमाई, नायक वाडारो, ओरे सामती 21 रुपया भेट दिले, भेटीबद्दल धन्यवाद। कारण महाराज प्रसंग केलो तू। वा। एक बहादुर चिगेन कोई वटाय कोनी, असो कोई माईकाला रोजागेर ऊपर आयो कोनी। हा। पण वटायेरे सारू जे लकीशा बंजारा केरेचा। वा। ते सोबत 1.25 लाख बळद गाडी, 1.25 लाख बळद गाडी विचार जर किदे, वा। एक एक गाडी ऊपर धणी आणि गोणा। हा। बाई आणि माटी जरी समजे तो कतरा लोक सोबत? 2.5 लाख। 2.5 लाख लोक सोबत। वा। अतरी जनसंख्या सोबत रेरे बाद, वा। गोरमाटी थोरार माई एकच वात बेटी महाराज। हा। मर्दान लोक खून नाकरेच, मर्दान दैना वेरेच। हा। मर्दान कोई वटाई नी, ओ टेमेर ऊपर काई किदो महाराज। वा, वा। ओ टेमेर ऊपर काई किदो। हा। याने आयो, आयो रे। बंजारा मारो चालो। आयो रे, आयो रे, बोला। याने जागो, जागो रे। गोरू रे बलोई। जागो रे, बोला। शंकर भिक्कू राठोड शिवनी तांडा, ये हमारे बापुरे सामती 21 रुपया भेट दिले, भेटीबद्दल धन्यवाद। जना ये थोरारो लोई जागो महाराज। वा, वा। ये गोरमाटी थोरारो लोई जागो। हा। अरे, ये मर्दान तो पाडेच। वा। ये मर्दान पाडेच। हा। कारण सन्माननीय हमारे मोठे बापू धर्मा भिक्कू राठोड, रेवाळे राजापूर तांडा, ये हमारे मोठे बापुरे सामती 51 रुपया भेट दिले, भेटीबद्दल धन्यवाद। कारण कहा के महाराज, वा। जना ऊ थोरा काई विचार केलो, ये मर्दान पाडा, हा। ये पाडा मत कोनी केलो, वा। पण केनी कळी नचा। वा, वा। केनी कळी नचा। हा। पाडा येन, अन पाडेरे बाद आपण काई करेवाचा। वा, वा। येन जर पाडे कला को तो केनी दिखायला बी मत, पण, हा। येन दहन विधी देरो। वा। भारत देशेर माई तीन विधीच महाराज। वा, वा। भारत देशेर माई तीन विधीच। हा। एक दहन विधीच, हा। एक दफन विधीच, वा। आणि एक जल विधीच। वा, वा। दहन विधी, काही जागेर ऊपर मनक्यार प्रेत बाळना के म्हणजे वो दहन विधी करत। वा, वा। मनक्यार प्रेत बाळना के, हा। वो दहन विधी करत। वा। काही जागेर ऊपर दफन विधी जेन केरेचा। हा। मनक्यार खोदन जर गाळना के, वा। तो वो दफन विधी करत। वा। पण उत्तर भारतेर माई महाराज, हा। उत्तर भारतेर माई जल विधी केन करत। वा। ई प्रेत जना मनक्या मरगो, हा। ते प्रेत ले जातानी पाणीर माई भेरा दच। वा, वा। पाणीर माई, हा। भेरा दच। हा। जल विधी करत। वा। अशा प्रकारे तीन विधी पैकी, हा। मारो लकीशा बंजारा काई किदो। वा। आदरणीय बाबूराव महाराज हमारे गुरुवरे माऊली सामती 21 रुपया भेट दिलो, भेटीबद्दल धन्यवाद। श्रीनिवास रामजी जाधव, रेवाळे अंधभोरी तांडा, कोता जमाई, ओंदुरे सामती 21 रुपया भेट दिलो, भेटीबद्दल धन्यवाद। कहा केलो तो महाराज, तम हमें वेळे, हा, जे वेळेरे ऊपर पती गोरमाटी काई किदो महाराज। वा, वा। बोली, बोली। बस, रातभर मेहनत असते। पण ई गोरमाटी काई किदो महाराज, वा। ई गोरमाटी काई किदो। हा। आणि मर्दान जना पाडन ले जाय रे महाराज, वा। जना लकीशा बंजारा काई किदो। हा। दोई बाजूती गाडी लीधो रे सदर। पाडले हो दोई बाजूती गाडी लीधो सदर। पाडले हो दोई बाजूती गाडी लीधो सदर। दोई बाजूती गाडी लीधो। आपणे एवढा थोडा आहे। हा। 7 फुटेरो मनक्या रे। रे। 7 फुटेरो मनक्या, लालो भडक मनक्या रे। वा, वा। आणि लकीशा बंजारा महाराज, हा, ते गाडी केले ना, बळद गाडी। वा, वा। आज बी आपणे सामी एवढी कन्ना कोण आप गाडी चाके मायरो। हा। कन्ना किंवा आत, वा, आत करता तशी कन्ना कर। हा। खिळीरे भार। वा। गाडी चाकेर भार खिळी। हा। खिळीरे भार चार चार आंगळ कजको। कन्ना रच। कन्ना रच भार। वा, वा। कन्ना रच। हा। वो कन्नारे ऊपर लकीशा बंजारा दोई बाजूती गाडी लाईन लगायो। वा। आणि एक गाडी ऊपर एवढी एक पग, एवढी एक पग मेल दिनो। वा, वा। आणि वच्चा जे मर्दा पडो तो, हा, वो मर्दान पेटेर ऊपर लगा लिनो। वा, वा। गामेरे भार पाले ताळो। हा। गामेरे भार पाले ताळो। हा। पाले ताळो, पण सेन सोबतेर लोकून को देखो रे बात। वा, वा। गांडूच। हा। आपणे ऊपर वखत गांडूच। हा। पण ये मर्दान बाळे तो केनी न करी चाय। वा। एक पाल आगाऊ ताळो। हा। एक पाल आगाऊ ताळो। वा। जेरकन फाटले जीर्ण कपडा विये। हा। जेरकन एखादी खराब वगैरे वस्तू विये। वा। वरमाई फेक दो, वरमाई प्रेत फेक दा, वा, वरमाई प्रेतेन बाळ नाका। वा। ब्रिटिश वाळे मालम। हा। ब्रिटिश वाळे मालम। मालम है वो। वाह। यहाँ से बंजारा गया, हाँ। यहाँ से बंजारा गया, हाँ। और तेग बहादुर सिंह को उठा के, हाँ, ले गया। वाह। फिर बंजारा को क्या करने का? हाँ। फिर बंजारा को क्या करने का? हाँ। महाराज। वाह। पियेरो पाणी किदे बंद। जेरे कान ताकतेरो छंद। कोणी हिमतेन हरताळी ढाको सदन रे। कोई बापूची गाडी दिलो सदन रे। अरे हिमतेन हारो जो गोरमाटी छे बडा, हा। आज भी हिमतेन मत हारो। वाह। आज भी हिमतेन मत हारो। मत हारो। हा। अरे तमाम काई करते ते महाराज, हमार बाप दादा, हा, हमार नोकरा करतो, मुछेरो एक लटा ओखळ नाको। वाह। मुछेरो एक लटा ओखळ जर मेल दिनो नी, हा, वो तेनी बाकी वटान लावतो तो कधी। वाह, वाह। एक लटा मुछेरो ओखळ जर मेल the, हा, वर कधी बाकी वटान लावा, वाह, वर मुछेरो लटार माय अतरी ताकत र। हा। पण हम गोरमाटी काई साधा छा? हा। हम गोरमाटी काई साधा छे? हा। हमार गोरमाटी माय वो ताकत छ। वाह। पण तये वेळेन महाराज पियेरो पाणी बंद किदे। हा। पियेरो पाणी बंद किदे। हा। पियेर पाणी बंद करेरे बाद, वाह, पण अतरा लोक सोबतच, गौधन सोबतच, गावडी ढोर सोबतच। वाह। ये जो जण पियेरो पाणी बंद करणार की मनक्या कतराक जण जीवन जगेवाळो छ। हवे। कतराक जण जीवन जगायवाळो छ। वाह। पण एक वेळेस महाराज आज बी आपणे माय डाय शाणे छ। वाह। आज बी आपण गोरमाटी माय पाच लोकूर किंमत छ। हा। पाच लोकूर किंमत छ। हा। नायक, कारभारी, वाह, डावो, हा, शाणो, हा, आणि आसामी। वाह। हे पाच लोकूर किंमत छ। हा। हे पाचच लोकूर किंमत का छ? वाह, वाह। हे पाच लोकूर का किंमत का छ? हा। तमाम देखानी, वाह, आधी बापू मरगो, एक तेरवी वेगी। हा। तेरवी वेर बाद, वाह, आपण एक बकरा काटाचा। हा। गोरमाटी समाज एक बकरा काटा। बकरा काटत। वाह, वाह। वास्तविक, वास्तविक बात महाराज, हा, बकरा काटत मान्यच। वाह। तो घरे मुळा जरा चोको पुरत। वाह। घरे मुळा चोको। अतरा को गोबर लातानी, हा, चोको पुरत। वाह। चोको पुरन वो चोकेरे ऊपर, हा, आणि गोल कजो रेस काढत। वाह, वाह। गोल रेस काढत। हा। तो गोल रेस काढेरे माई, वाह, वर माई एक रेस आड, हा, एक रेस खूप मारत। खूप त्याचं। वाह। म्हणजे चार भाग बनाय। वाह, वाह। एक चार भाग बनाय। वाह। एक चार खंड बनाय। हा। चार खंड बनाय। वाह। चार खंडेरे माई। वाह। चार खंड आपण कहा बनाय? वाह, वाह। आपणे गोरमाटीरो चार खंडरो काही नातो। हा। ओतरा दीस कोनी। वाह। वर ऊपर एक पाणीरो लोटा मेले। हा। वर ऊपर एक जळेरो लोटा मेले। वाह, वाह। वो लोटारे ऊपर काकडारो दिवो बाळे। हा। आपण को शाणे डाय लोकून छोड देता। वाह। मारतरी के त्याच्यापुढे काकडा कतरा के येन म्हणा तू आहोस काकडा। आणि धोतीवाळे बापू तो मालम। हा। मारतरी के त्याच्यापुढे काकडा कतरा लोकून मालम। वाह। आणि काकडारो दिवो हम कहा किदे? वाह। हमार डोकरे डोकरा काकडार दिवो असो किदे, एक पाणीर लोटाच। वाह। वर ऊपर एक सुवो मेले महाराज। हा। तो सुवेर ऊपर कदो कोण रुयेर वाती तयार किदे। वाह। चारी वडी रू तोडो करना के। हा। वर ऊपर ती तेल घाल दिने। वाह। आणि वर ऊपर दिवो लगा दे। लगा नाके। हा। काकडार दिवो लगाय। हा। आणि ओच जागेर ऊपर एक लिंबेर झाडे, हा, एक डोळी मेले। मेले। आणि वरे बाद महाराज पाच तत्वेर पूजा तमाम मनाय। वाह। पाच तत्वेर पूजा गोरमाटी समाज काम। हा। गोरमाटी समाज काम। कहा मनाय। वाह। पण लकीशा बंजारा पियेरो पाणी बंद किदे, जना बी डाय शाणे र, हा, पण आज बी डाय शाणे छ। हा। पण जना एके शाणे व्यक्ती कन गो, वाह, शाणे व्यक्ती कन जातानी को दादा, वाह, पियेरो पाणी बंद करना के, बाल बच्चा रोरे तरे, गौधन भुकेती मरोच, तरसेती मरोच, वाह, पियेरो पाणी कुकरा? वो वेळे डोकरा को मारा। वाह। वो वेळे डोकरा को, हा, डोकरा काई को हमार गोरमाटीरो। वाह। हिमतेन मत हारो गोरमाटी भाई रे। तारो शेवटी भवानी कोई दे। हिमतेन मत हारो गोरमाटी भाई रे, शेवटी भवानी कोई दे। एक वात तुझु समाधान। छ।